अरे वो तो ठीक है बा, हमहू जाना तानी कि कमैबा ना तो का खायल जाई, लेकिन तनी घरों रहल जरूरी समझा। हाँ तो रही घरे, अब मंगवा लिया तब कुल व्यवस्था। सुना सुनावा। जहिया से चढ़ल बाटे चैत के महीना, सुतेला ना घरवा बोलम एको दिना, तनी घरों रहे सीख। हाँ गरबा सूत के बुखारी हम। जहिया से चढ़ल बाटे चैत के महीना,